हे भगवान, किसकी गेल्या जी लागे? एक मेरी बेटी ए तै थी, वा या कार करके चली गई। अर के कसूर था मेरा? यो ए कसूर था अक मन्नै सब किमे त्याग के अपणी बेटी के ऊपर सब किमे झोंक दिया। बेटी कम तै कम यो कदम ठावण तै पहले कम तै कम मेरे बारे में सोच तो लेती। ना तो मैं जीण का छोड़्या, ना मैं मरण का छोड़्या। चाचा, राम राम। राम राम। अमित। के बात हुई चाचा? कुछ ना, वो आँख में किमे पड़ गया था भाई। झूठ ना बोलो चाचा, रोण लाग रहे हो तुम तो। भाई, जाणो हो तम, इब के बीत रही है मेरी गेल्या। रोण धोण ते न्यारा ही मेरे धोरै रह के गया? तो पहले ध्यान दियो चाचा, इब रोण तै के फायदा है? बेटा, कोई भी बाप अपनी औलाद की खातर गलत नहीं होया करता, ना गलत सोच्या करता, लेकिन या तो कर्मां की चोट थी, लाग गई। मैं के करूं, सदा माणस के गेल 24 घंटे का पहरा थोड़ी होया करे। तो धमका के राखणी चाहिए थी चाचा, न्यू खुला छोड़ा तो बालकां ने तो बिगड़ेंगे। बेटा, मार, फटकार, डांट, डपट, सारी चीज करी सै मन्नै। लाड की जगह लाड भी करे थे मन्नै, पर मन्नै के बेरा अक मेरी गेल्या एक दिन या बण जाएगी। अर ऊपर तो तू इसी बात करण लाग रह्या सै। बेटा, तू तो कम तै कम उलाहणा मत दे, तू तो मन्नै जाणे सै। तेरे बाबू की गेल्या मेरी कितनी उठ बैठ रही, थारे घर ना आणा जाणा, तन्नै के खोट लाग गया मेरे मन जो तू इतनी कड़वी बात कहण लाग रह्या? चाचा, मैं बालक तो रह कोनी रह्या, इतना तो मैं भी समझूं हूँ। उसने एकदम तो इतना बड़ा कदम ठाया ना होगा, पहले भी तो कोई ना कोई बात हुई होगी, जब तो समझ जाणा चाहिए था आपने। भाई, ठीक कह है अमित, मन्नै था बेरा इस बात का, लेकिन बेरा पटते मन्नै उसके ऊपर करड़ भी कसी थी, मन्नै घर तै लिकड़ना ही बंद कर दिया था उसका। पर मन्नै के बेरा था अक मेरी या रोक टोक, मेरे ये बंधन एक दिन मेरे स्यामी मेरा यो दिन ल्या के धर देंगे। पर मन्नै न्यू नहीं बेरा था अक मेरे ये बंधन मेरे स्यामी एक दिन यो दिन ल्या खड़्या कर देंगे अक मेरे तै फालतू उसनै वो हो जाएगा अर मेरै लात मार के चली जाएगी। मेरा कसूर के था बेटा? उसकी माँ जाए पाछे मन्नै वा पढ़ाई लिखाई, मेरे बड़े अरमान थे, उसनै ब्याहूं है, पैसा लाऊं है, लेकिन सारे के सारे अरमानां पर पाणी फेर के चली गई। चाचा, आजकल का बालकां खातर माँ बाप तै बढ़ के नै चार दिन का प्यार हो जावै है। उन्नै न्यू ना दिखे अक इननै कै तरह पाली पोसी थी, इतनी बड़ी करी, सब क्यां नै भूल जावै है। अर खैर चाचा, इब पछताण तै के फायदो, सांप तो निकळ गो, अब लग सिर पीटण तै के फायदो। और चाचा, जो हो गयो वो तो हो लियो, लेकिन अब तू ठीक रह्या कर, अपणा आप नै संभाल। अर मैं आतो रहूंगा तेरो बेरो लेण नै, अर किमे काम हो ना तो मेरे तै बताया कर। अर चाचा, तू न्यू ना सोचे तू एकलो है, यो गाम राम तेरे साथ खड़े और मैं भी तेरे साथ ही हूँ। बेटा, तम तो मेरी गेल खड़े हो, लेकिन जब मेरा खून नै मेरा नहीं होया, तो बेटा तम कित कित आगे अड़ोगे, कित कित आगे अड़ोगे तम? तन्नै तो बेरा कोन्या, तू तो पढ़ण बाहर जाया रह्या करता, लेकिन इसकी माँ इसनै इतनी ही नै छोड़ के मेरी झोली में, अर जब जी तोड़ गई थी, मन्नै उसतै वादा करया था अक म्हारी बेटी नै मैं पढ़ा लिखा के अफसर बणाऊंगा। मैं न्यू सोचूं, तड़कै जब मैं जी दूंगा तो ऊपर जाके उसनै के जवाब दूंगा? वा तो मन्नै जांते उलाहणा देगी ना, तन्नै अपणा वादा तोड़ दिया। अरे बेटा, कम तै कम उसनै न्यू करणा चाहिए था। जो कदम ठाण तै पहले जब मन्नै किमे खुआ प्या कै जब मार जाती ना। चाचा, संभालो अपणा आप नै, इब न्यू करण तै किमे फायदा कोनी। बेटा, ठीक सै, जिसा है जो भी सै, दिन काटणे सैं, मर भी ना सकता, जी भी ना सकता, एक जिंदा लाश की तरियां हो रहा सूं। सब किमे पड़्या है, सब किमे धरया है मेरे धोरै, पर लेकिन ना नींद आती, ना भूख लागती। करूं तो करूं के बेटा मैं? चाचा, समझूं मैं तेरी मजबूरी। ऐसा हालात होवै जब इंसान के ऊपर के बीतै, मैं अच्छी तरह समझूं। बस बेटा, मैं तो न्यू कहूं, भगवान किसे दुश्मन नै भी यो दिन नहीं दिखावै। विक्की, विक्की, बाहर आओ रे। हाँ भाई। भाई, थारी आईडी। आईडी मंगाओ, तो माँ बाप से बात कराओ, न्यू तो फिर मेरे घर के नाटगे, इसनै खाली करवाऊंगा मैं। तो भाई, उस माँ बाप की क्या जरूरत है? हम किराया तो हम ना, ना, किराया तो आप देओ भाई, सनागत लेणी जरूरी है। काल नै कोई बात हो जाए, उसका जिम्मेवार कौन होगा? के बात होगी? 6-7 महीना होगा हमनै आड़ै रहते। आपनै हो गया जी, इस चीज में म्हारै तकलीफ हो ना, मेरे तो घर के मना कर रहे हैं इस चीज में। या तो आप माँ बाप से बात कराओ, बुलाओ, या फिर आपकी आईडी दो आप दोनों की। एक चीज करो ना, तो फिर यो खाली करो आप। मेरे घर के नहीं मान रहे इस चीज में। कोई ना, मैं करवाऊंगा माँ बाप से बात, बुलाऊंगा। भाई, थारे रंग ढंग कोनी लागदे, तम मियाँ बीबी हो, ठीक? याड़ै पड़ोसियां की भी शिकायत आण लाग रही है। भाई, न्यू काम कोनी चालै, ठीक? या तो आप कल तक अपणे माँ बाप नै बुलाओ या बात कराओ, ठीक है? ना तो कल इस घर नै खाली कर दो, हमारे बस की बात कोनी अपने। मैं बुला लूंगा कोई। हाँ, बुला लो, बात करा दो, ना तो खाली कर दो। ठीक है। सुन, अब क्या करां? के करूं यार, मेरे समझ में कोनी आ रही। कित जावां, निरसा तो एक मकान मिल्या था, अब न्यू कोई रहण भी तो ना देवै। यार, ये माँ बाप की जिद करै हैं और माँ बाप नै आपां कह नहीं सकते कित रहवां। एक काम कर। हाँ। तू चिंता ना कर, मैं किमे न किमे रास्ता निकाल लूंगा। किमे रास्ता ना निकलै, कई बार कह ली, वो मकान मालकिन का भी कई बार फोन आ लिया, ले वर वाही बात, आईडी जमा करवाओ, कदे यार, फिर एक चीज और भी तो है, मैं कोई ना कोई यार दोस्त तै करूँ बात किसे तै, और मैं ना कोई इसा घर देख लूंगा जिसमें न्यू है, मैं नौकरी कर लूँ बाहर नै, और तू रह भी ले, तन्नै दिक्कत भी नहीं। सियाणा, तम तो किसे नै जानते भी कोनी आड़ै, किस तै बात करोगे? तो के उरे रहना जरूरी है, और कित रह लेंगे? मन्नै तो नौकरी करनी है, मैं पैसा भी तो कमाणा, पैसा नहीं कमावांगे तो खावांगे के? ठीक सै, आप जल्दी करियो, कदे 15 लाख रुपये थे, वे धीरे धीरे खत्म होने लाग रहे, तन्नै बेरा है। जब बिजनेस शुरू नहीं करा ना, तो फिर न्यू दिक्कत हो जाएगी। खत्म तो होने ही थे, कितना दिन होगा, 6-7 महीना काट दिया आप ही नै। तू एक काम कर, तू भीतर जा और मैं आज किमे न किमे पक्का जुगाड़ कर दूंगा, ठीक सै? ठीक सै। जा तू, मैं आऊँ। अरे हरीश। हाँ माँ। बेटा, के बात, पट्ठे पाठे बाह के तैयार हो लिया तू? कालू धोरै जा हूँ। बेटा, तेरे तो कोई कालू, कोई लीलू, कोई धोलू, तेरे भाई ल्याण का ओड़ कोन्या। अच्छी बात हो माँ। हाँ। आदमी के दोस्त तो दुश्मन जितने हो ना, उतना दायरा बढ़्या करै। बेटा, दोस्त तो चोखे। अरे तू घर गृहस्थी आला सा ब्याह राख्या बेटा, अपणा घर में ध्यान दे ले। माँ, आदमी नै सारी चीज जरूरी हो है, आणा जाणा भी पड़्या करै, अर माणसां माणस उठ्या बैठ्या करै। अर रही बात माँ काम की, मेरा काम तो तन्नै बेरा है, माणसां में उठूं बैठूंगा नै, जिब एक आधा प्लाट की ओळ सोळ होगी। एक महीना में एक प्लाट बिक जाओ, दो बिक जाओ, 15-20 हजार रुपये बन जाओ मेरे। मन्नै भतेरे, घर चाल रहा घणा, धन का के करांगे? बेटा, धन धन तो ठीक सै, अर बाळक भी अपणा घरां ठीक सै। बस मैं तो न्यू चाहूँ सूं, तू घर तै जावै अर बेटा प्लाट खूब बिकै, पर किसे इसी संगत में ना बैठण लाग जाइए, कदे तड़कै कोई आपां नै किमे कहण आवै। एक बात सै माँ, सारी उम्र हो गया, तेरी टेंशन नहीं लिकड़ती दिमाग तै, हैं? ब्याह नहीं गया था, जिब नू हो रही थी, कुण ब्याह होगा तन्नै, के काम लाग रह्या सै, के नहीं लाग रह्या, तेरा ब्याह कोनी होवै। ये ब्याह दिया तो इब नई टेंशन पाल ली तन्नै। बेटा, माँ सूं ना, माँ कै तो कई तो आँख होया करै अर घणी ढाल की चिंता होया करै। बालक रोटी खा लेगा ना तो भी 10 बार न्यू कहेगी, "बेटा, एक रोटी तो और ले लेंदा।" तो वा ए बात सै, माँ नै फिक्र ना होगी तो किसनै होगी रे? इब तू छोड़ दे चिंता, अर मैं हूँ चिंता करण नै, ठीक है? सारे काम सही हैं। ठीक सै बेटा, रोटी राटी खा के न चल्या जा रे। रोटी माँ इब कोनी बनाई होगी, बना रखी सै। भाई आटा लगावै थी, बस लो, कदे तो चूनो सणागी, फिर फोन चला लेगी, कदे साग छोकेगी तो फोन चला लेगी, बीच में गेड़ा मार लिए तो। या भी किमे न किमे ऑनलाइन देखे जा सै, दिमाग में बस ऑनलाइन शॉपिंग बड़गी माँ। ये सूट, वो जुगले जागले सै, के बोल्या करै, मन्नै कहणे कोनी, वो फिराकां बरगे, वो मंगाई जा सै। माँ बेरा सै मन्नै, परसों आ रहा था उसका कोरियर, मैं ही ले आया था जाके आड़ै डोक फार्म धोरै तै। अरे कोई ना, पहर दी ओढ़ दी तो अच्छी ले। ठीक सै माँ, हैं? ठीक सै बेटा, आज ये रोटियां का टेम है। ठीक सै माँ। बेटे गाभरू है पाछै आधी भड़क खत्म हो जा सै माँ बाप की। चलो। कद्दे ढंग का काम चाल पड़ूं कि लड्डा नै जरूर साथ छोड़ना। ठीक है, पहिया भी घूमै है, सारे काम हो रहे हैं। हैं? ये देखिए, पहिया क्यां तै कोनी घूमदा। क्या हो गया भाई, किस तरह रुक रहा है रास्ता में? अरे यार, बेरा नी के दिक्कत होगी, स्टार्ट भी हो मोटरसाइकिल है, हैं? और गियर लगाए पाछै रेस भी दे ल्यूं, लेकिन पहिया कोनी घूमता। भाई, हट एक बार, मेरे खातर बहुत आसान चीज है यार। अरे यार भाई, अरे यार भाई, किम्मे कर ले इसमें, या कोन चालै, चैन टूटी पड़ी इसकी तो। अच्छा रे भाई, एक बात सै भाई, सै तो जाणकार मोटरसाइकिल का, मन्नै पूरा 1 घंटा हो गया था कसदे, समझे में कोनी आवै बीमारी कित सै। भाई, सारी जिंदगी होगी, साइकिल तै बाइक और बाइक तै गाड़ी में ही पहुंचे हाँ, एक्सपीरियंस तो है रे यार। अरे जिंदगी तो मेरी साइकिल पर मोटरसाइकिल बीती है, फिर कई बारी बेरा के है, जिस काम जा था ना, काम में ध्यान था मेरा। भाई कोई ना, तू ले, मैं तन्नै चल ले चालूं, धक्का मार दूं, जल्दी छोड़ दूं दुकान पे, करवा के चल जाइए, क्यों मन्नै देखना है मेरे को होटल हाटल, कई दिन हो गए, लेट हो जाऊंगा यार। होटल? हाँ। कौन सा गाम का है? गाम तो देवसर है भाई। फिर तो फिर नजदीक के है यार भाई, होटल में क्यों रहो है? होटल में नू है ना भाई, गाम में के मैटर हो रहा है, मतलब लव मैरिज करी थी, तो नू 10-15 दिन मैं होटल में काट लूंगा अपने, आगे फिर माहौल शांत हो जाए, फिर चले जावांगे। एक बात बताऊं भाई तन्नै? होटल में तेरा बिल ज्यादा आ जाएगा, ठीक है? नू तो है कोन तू विदेश का है, दूर का है, आदमी भी सही है, मेरे घरां चाल। अरे भाई, तेरे घर ना तन्नै दिक्कत हो जाए यार, कुछ काम ऐसा ही हो रहा है, नू है, होटल में नू है यार, लाग जाएंगे मैं 15-20 हजार रुपये, अपना काम चाल जाएगा। अरे तू छोड़ दे ना बावली बूची, तेरे तै नू कह दी यार भाई, घर मेरा है, मन्नै के दिक्कत होगी? अर उन आदमियां तै कोनी, माणसां नै देख के खुश होणिया हूँ भाई मैं। टेंशन ना माने तू। एक काम कर भाई, फिर मैं पैर लगाऊं इसके, बैठ इन्हें तू। छोड़ दूंगा आड़ै मिस्त्री कै, चल। हाँ, फिर एक बाइक बाईपास पे मिस्त्री है, वो छोड़ दे ही ना तो। इसने भी खा लिया लड्डा ने। बस रख्या हूँ जमा। वो है रे, आगे न कर ले थोड़ी। चल। बणगी बात भाई, पहुंचे जावां। आ गए? हाँ। लो, मैं थारे ती पानी लिया। नू कहूँ था मैं, पानी तो पाछै ले आइए। एक यार दोस्त बण्या है आज। थारे धोरै भी यार दोस्तां की कमी है के? अरे बढ़िया छोरा लग गया। अच्छा। ठीक, हाँ, मोटरसाइकिल खराब हुई थी, 1 मिनट में ठीक भी कर दी। और वो भी बेचारा ना थोड़ा हालात तै परेशान हो रहा है। अच्छा। हाँ, 10-15 दिन खातर आया आड़ै भिवानी में। होटल में जावै था, मन्नै नू कह दी, मैं यार होटल में तेरा खर्चा ज्यादा लगेगा, तू अपणे घरां रह जा। लव मैरिज कर रखी है, दिक्कत तो नहीं अपणे घरां रहण में। पागल हो गए थम, नू किसे नै भी राह चालते नै अपणे घर नै ल्याओगे? के बेरा किसा इंसान होगा। माणस ए देखे हैं मन्ने। आजकल के आदमियां का भरोसा ना है, आके ना अपने घर में घर लूट के ले गए तो? पागल हो रही है के? कौन सा जमाना में जीण लाग रही है, बता तू? आज के जमाने में जीऊँ हूँ, जद बे तेरे तै कहूँ हूँ कि अच्छी बात ना है, कम रह्या करो इन दोस्त दास्तां के चक्कर में। इंसानियत भी कोई चीज होंदी होगी। अर कोड बड़ा घर है अपणा, एक कमरा में रह लेंगे, एक में आपां रह लेंगे, बता के फर्क पड़ जाएगा 10-15 दिन में? फर्क तो सारा ही पड़ जाएगा, दूसरा ती ना बणा रख्या है घर, अपणे तो ही है, समझ गए? कोई घर परिवार का हो, जाण पिछाण का हो, कई सालां तै जाणते हो, उन तै देते तो अच्छी भी लागे, उनकी मदद करते भी अच्छे लागे। न्यू तुम क्यों ना समझ रहे? जाणकारां की मदद तो देश कर दे, ठीक है? असली मदद तो वा हो जो अनजान आदमी की मदद करे, जिन्ने जरूरत सै मदद की। हाँ, हाँ, मदद करो। नहीं हो ना, कोई फायदा कोनी उसकी मदद करण का। थम के मेरी मानोगे? अच्छा, न्यू तो बता दो, आज पहली बार मिले हो के उनतै, या पहले भी कदे एक दो बार सेट फेट हो रही हो, या किसे तै रिलेटेड मिले हो उनतै? अरे, पहली बार मिल्या हूँ। के पुलिस आळा की ढाळ तू इंक्वायरी करण लागी, तन्ने तो जमा ए तसल्ली कोनी मेरे ऊपर। तसल्ली तो सारी ए है, टेंशन रहवै मेरे भी। कल नै के बेरा किसे होंगे, किसी तो उसकी बहू होगी, किसा वो होगा। क्यां तै सींग जाम रहे उनके, बोल्या किसी बहू होगी, बता। बेरा ना। माणसां बरगे माणस सैं बेचारे, बता, गाम में ना जा सकदे, मजबूर सैं। अगला नै बता, ये घर के खिलाफ सैं लव मैरिज के, के जुल्म हो जाएगा, फिर राख लेंगे तो। हाँ, तो हम के उनके सही सै, ज्यूकर थमनै ठीक लागै, न्यू कर लियो। मेरी तो सुणनी नहीं भी, चाहे मैं राह की बात करूँ, चाहे बेराह की करूँ। एक बात सै, ऊँ ए छोटी सी लागै है तू, सुणा भी दे सारी, अर फेर न्यू भी कह दे है, अक सुणदा कोनी मेरी तो। तो मेरी कही हुई कौन सी मान ल्यो हो, या बात बता द्यो। सुणूं तो हूँ तेरी, हैं? मानूं तो वा ए जो मन्ने सही लागेगी या गलत लागेगी। मन्ने तो सही लागी कोनी या बात। फिर भी जब थमनै इतना ही भरोसा है ना, तो देख लो आजमा के। कुछ कोनी बिगड़ै, 10-15 दिन की बात सै, के बता किमे घट जावै, माणसां की माया होवै है। 10-15 दिन के थोड़े होवै हैं, एक दो दिन होया करै, आई गई। एक दो दिन खातर बता के स्याना धरवावैगा कोई, हैं? के जुल्म हो जाएगा? थमने के ठेका ले रख्या, फिर रह लेंगे अपणे होटल में, अपणे घर में लड़ाई बांट दो दूसरे की। किमे लड़ाई कोनी, फालतू बात ना करया कर तू मेरे गेल्यां। क्यां तै रह लेंगे होटल में? हाँ। जी मन्ने कह दी, मैं कह, जुबान दे दी मन्ने। थारी तो बुआ का छोरा है, जद तो कहो हो। बुआ का छोरा हुंदा ना, तो मन्ने घरां ना भी ल्याऊं ए। मन्ने बढ़िया छोरा लाग्या, दिल का साफ सै, अर इंसान के इंसान काम आया करै, समझ्या कर तू। ठीक है, जब आप इतनी कहण लाग रहे तो। रोटी पाणी बणा ले तू, उनकी बणा ले, फोन कर दूँ, आ जाएंगे इब्बे। इब्बे आओगे? हाँ, इब्बे आ जाएंगे। नहा धो ले तू भी, और मैं भी नहाऊँ। नहा रही हूँ मैं तो, किते ना चाल के जाऊँ, रोटी बना लूँ, काम घणा है ना घर में। हाँ। थारे ती पाणी ल्या दूँ। दही ल्याया था, रायता भी बना लिए, बढ़िया खाणा बनाइए, कदे काम चलाऊ कर दे। आ जाओ भाई, आ जाओ। माँ, सुणै है के? ले मन्ने दे विक्की बैग। अरे भाई, मैं ले चालूँ, कोई बात कोनी। चलो थम ऊपर। चलो, मैं कमरा दिखा दूँ, मैं कर दूँ इस कमरे की सफाई। ना, हरीश दिखा दे, दिखा दे भाई। अरे हरीश। राम राम। राम राम। बेटा, ये कौन सै? दोस्त सै माँ मेरा। हाँ। ये इसकी घरआली है। अच्छा। हाँ। तो फिर ये झोले झाले क्यूकर लेके आ रही सै? माँ, मैं बता दूँ। अच्छा, अच्छा। दिखा दो आप इन्हें कमरा में। आजा भाई। नाश्ता पानी बना। झाड़ू तो काढ दी, नैना। सानी भे दूँ बस। हाँ माँ। ए सानी तो पाछे भे लिए, या तो मैं भी भे लूंगी। वो घर आली सानी भी संभाल ले। घर का तो सारा कर रही हूँ मैं, मैं तो उनती खाण पीण का ही बणा आई थी। हाँ, क्यों? तेरी बुआ भाण सै के किमे मामा की बेटी सै, के सौदा सै यो, किमे मन्ने बताओगे घर में? तो माँ, के हो गया, उनके दोस्त आ रहा है अर वा उनकी बहू है। रोटी क्यों बेटी, मालपूड़े बणाओ अर खीर बणाओ अर हलवा बणाओ अर मानिए ना तानिए, माँ लाडो की बुआ, जाणो भी सै उनने। तो माँ, के बात होगी, उनका दोस्त आ रहा था अर वा उनकी बहू है, इज्जत तो करनी चाहिए ना आए गए की। बावली बेटी, अणजाण आदमी घर में बाड़ना एक बहुत बड़ा पुआड़ा हो जाया करे। तो माँ, थमने के बेरा वो अनजान है? एक बात बताओ, अगर आप अपनी किसी सहेली ने, आस पड़ोस की ने जाणो हो, तो वो अनजान थोड़ी ना होया करे, वो तो जाण पिछाण वाली होया करे। बेटी, स्याणी बात बता दी तने, तन्नै किते जाणा हो तो तेरे रिश्तेदारी घणी हो सै, मामा, फूफी, मौसा, मौसी, बुआ, भाण, उनकै जाया करै। यार बाहरल्यां कै कोई कोनी जावै। अर रही बात, अच्छी तरह छानबीन करके नै, अर तू बावली हो रही, वो छोरा तो सै मेरा भोला भाला, तै तो कम तै कम समझा देंदी। माँ, एक बात बता, जब किसे मुसीबत आण पड़ रही है, अगर वो अपने घर ना आया है ना, तो किमे अपने सोच के समझ के आए होंगे। माँ, जब आपके बेटे के लिए अपने घर ना आए हैं, तो किमे सोच समझ के आए होंगे। अगले नै किते ना मिला होगा सहारा। हाँ, मेरे बेटे की सपोर्ट करिए, और बड्डा स्याणा कोई घर में बात कहवै ना समझ की, वा ना समझियो दोनों धणी बीर। माँ, मैं तो थारी सारी ये बात समझूं हूँ, थमने कहण की जरूरत भी ना पड़ती। एक बात बताओ, मैं तो उनकी धर्मपत्नी हूँ ना, इब वो जो कहंगे, मन्नै तो वा बात माननी पड़ेगी, चाहे वा अच्छी हो अर चाहे वा भूंडी हो। ठीक सै, न्यू बता, आए कै एक दिन खातर सै? वो तो न्यू कहवै थे 10-15 दिन तै आए हैं, बाकी देखो। 10-15 दिन? क्यों बेटी, किते किराए में लेके रह सकै थे? पर ना, दरमादा खोल राख्या मेरे बेटा नै तो, पूरा बो रह्या सै दानवीर। कोई ना माँ, कितने एक दिन रह लेते बेचारे किराए पे, और फिर के बेरा इतने उनके घर के मान जावे। हाँ, घर के मान जा मतलब? मतलब माँ, इन दोनों ने ना लव मैरिज कर राखी, कोर्ट में ब्याह कर राख्या है। ओहो। और जब जिब्बे लुकदे हांडैं सैं ये, हैं? हाँ बेटी, फिर तो खूब बढ़िया काम करया, बहुत बड़ा पुण्य का काम करया है। ये भाज भाज के जाण आले किते सुथरे ढाळ बसे सैं, ये म्हारे घर में तन्नै और किमी किमी सिखा देगी उल्टी बात वा। ना ना माँ, मन्ने के सिखावती, मेरे तो पहले थारे बेटे के ब्याह हो रहा है, और मैं कितनी भोली सूं जो उसकी बात मान जाऊंगी। उसकै धोरै घणी देर बैठ भी ना जाइए, कदे तू और पां ठा जा। माँ, किसी बात करे है, मैं ऐसा काम कर सकूं के? और रही बात बैठण की, अपने घर नै आया है इंसान, बैठेंगे, बतलावेंगे, जद उनकी सुख दुख की बाट पावेंगे, न्यू तो के फायदा, अगले किते और रह लेते। हाँ, सही कहा है, समझदार में तो कमी कोनी तेरे में, पूरी ज्ञान की भरी पड़ी सै। चाल घर नै, कदे बाहरी काढ ले जावै, सब क्याहें नै ले जाएंगे, समर सोट किस तरह आएगा, कोई ठौड़ ठिकाणा ना होंदा। माँ, किसी बात करे तू, बेचारे मजबूरी में आ गए अपनी, तो अब न्यू कहोगे उनके बारे में? इसे आदमी ना है वो, थारा बेटा न्यू कहो था, बहुत भले इंसान सै, और न्यू किसे ती बिन जाणे ना चोर नहीं बताना चाहिए। एक बात बताऊं, थारे पहले तो किमे समझ में आया कोनी करे, और थारे ठोकर लाग जाएगी ना धणी बीरां के, जिब मेरे आगे रोइयो, अक हाँ, यो के हो गया, और माँ की बात मान लेंदे तो ठीक सा। तन्नै न्यू बेरा सै के, जै इतने भले होंदे तो उन्हें के माँ बाप बिठा लेंदे उनके घरां। माँ, किसे के माँ बाप ना माने, किसे के मान जावे, न्यू ना करनी चाहिए। तो उल्टे काम करने जरूरी सै के? माँ बाप के गाडे कोनी रहना है। हाँ, मेरी बात सुन, तू छो ना करे, इंसान नै इंसान के काम आया करे। अगर जे आपण नै इंसानियत ना दिखाई तो के फायदा होया अपना इतने भले होने का? घणी भली है। या ज्ञान की पुड़िया तेरे पै सै, ठीक सै। मेरे भावां तो भाई राख ले कुकरी, मैं तो अपना भजन कीर्तन करना छोड़ूं कोनी। और तो और सारी मेरी भायली खाटू श्याम जां सै, संभाल लियो ढूंढ नै, उनकै गैल घूमण जांगी। इब्बे किते ना जाना माँ, थोड़े दिन बाद जाना है, फिर इनके जाने के बाद चले जाइयो। हाँ, देख्या, क्यों? सै जरूरत मेरी? माँ, बड्डा होण का। जरूरत हो ना मेरी, तो तू न्यू कहवै, माँ, वो तेरा बेटा किसे नै ल्याण की कह सै, उस तै पहले, ल्याण तै पहले मन्नै बताओ और छोरे कै मारूं दो। जे मैं आप तै बता दूं तो आप तो आणे ना दो। हाँ, आणे कोनी दूं तो। तो फिर उननै न्यू कह दी कि माँ नै तो तू मना लिए, मैं उननै लियाऊंगा। चोखा ले बेबे, कर ल्यो जो थारा मन में सै वा। हैं? और माँ, इब्बे ना जाइयो, थोड़े दिन पाछे चले जाइयो। इतने ही कभी लग जा भी मेरे गेल घुल मिल जाएंगे ना। उनकै गेली घणी बात ना फोड़्या कर, अपना काम भी टाइम पे कर लिया कर इन डांगरां का, या सानी बाहर नै काढ के सुखा दे, तो या खोर सूख ज्या। ठीक है माँ। कीड़े हो ज्या साली खोर में। ईब कर दूंगी माँ। चलो, माँ मान तो गई, मैं तो उन तै न्यू कहूं थी, कदे माँ ना माने। स्यागे सानी और बेद फिर घर नै जाके उनती रोटी बना दूंगी बेचारां ताईं। जीजी, आज आपने रोटी ना खाई, न्यूए धरी थी। रोटी खा लूंगी मैं। एक बात बताऊं नैना, तू परेशान मत होया कर, रोटी राटी मैं अपना बना लूंगी। कोई ना जीजी, मैं तो बस रोटी सब्जी तो बनाऊं, और तो तू ए करे सारा। फिर भी थमनै और भी घणे काम हो जाए है, थम क्यों दुखी हो हमनै लेके? एक बात पूछूं, जब बुरा ना मानो तो? हाँ, पूछ। एक हफ्ता हो गया थमनै आए नै, पर आप खुश से ना लागते। के बात, जी जा ना लाग रहा के? ना ना, इसी कोई बात कोना, जी तो लाग रहा है मेरा। पर पर? अच्छा, घर आळा की याद आवे है? हाँ, कुछ न्यू ए समझ ले। आप एक काम क्यों ना करते? के? जब इतनी ही याद आवे है, एक बारी फोन करके देख लो, के बेरा वो थमने ढूंढते हो, मान गए हो। ना नैना, मैं यो काम ना कर सकती। मेरे पे एक बार गलती होगी, दोबारा गलती ना करना चाहूँ मैं, क्योंकि मन्ने बेरा है, जै मैंने फोन करया ना बाबू कन, उसके वे सारी बात फिर से याद आवेंगी, वे फिर उन्हीं तकलीफां ते गुजरेंगे। अर मैं ना चाहती कि मेरा बाबू ने मेरी वजह ते जरा सी भी तकलीफ। देख पूनम, जो गलती थारे पे होणी थी ना, वा तो होगी, पर तू उस गलती ने सही तो कर सके है ना। एक बारी बात तो करके देख। नैना, मन्ने ना लागता कि मेरा बाबू मन्ने कदे भी माफ कर पावेगा। तन्ने बेरा है, माँ ना है मेरे, बचपन ते मेरा बाबू ने पाली हूँ मैं, और ये मेरे ते इतनी बड़ी गलती होगी, कुकर माफ कर पावेगा मेरा बाबू मन्ने? पूनम, चुप हो जा, मेरे ते तेरा यो रोणा देख्या ना जाता। अर रही बात तेरे बाबू की, मन्ने पक्का यकीन है वो जरूर मान जाएंगे, क्योंकि एक माँ बाप ऐसे हुए हैं कि बाळक 100 गलती कर दो चाहे, उनने फिर भी माफ कर देवे हैं। अर तू चिंता ना करे, तेरा बाबू जरूर मान जाएगा, मन्ने यकीन है, क्योंकि एक बाप की तो बेटी होवे, और तू तो नू भी बतावे कि सिर्फ मेरा बाबू बाबू है घर में, तो वो ही ना मानेगा तो और कौन मानेगा पागल? भगवान करे तेरी बात सच्ची हो नैना, और मेरा बाबू मन्ने माफ कर दे, और किमे ना चाहिए मन्ने। चुप हो जा, कर देंगे वो माफ। बाकी तन्ने गलत करा यो, एक तू ही सहारा थी उसकी, और कोई ना था। बेरा है नैना, गलती तो मेरे पे हुई है, और बहुत बड़ी गलती हुई है। उस चीज का पछतावा मन्ने आज तक है, पर मैं के करूं, कुछ कर भी तो ना सकती अब मैं। इब तो चुप हो जा, रोवे ना, और मेरे गेल नीचे चल, भगवान पे भरोसा रख, सब ठीक हो जाएगा। चल, पागल सी ने रोटी भी ना खाई। बहुत खुशी हुई बेटा, तेरी कामयाबी के बारे में जान के। अर मैं तन्ने कहूँ, बहुत भागवान है मेरी बेटी, जिसने इतना बढ़िया जीवन साथी मिला, जिसके कारण कदे दुख का साया मेरी बेटी के दामन ने छू भी नहीं पावैगा। सही तो बाबू, शुरू में तो हमने सोचा थे, कदे बेफालतू में किमे ऊंच नीच ना हो सकता था, इस मारी हम सब तो दूर होए। कोई बात ना, ऊंच नीच कुछ नहीं है। देखो, ब्याह तो मेरी बेटी का मन्ने जब भी करना था, वो ब्याह तेरी गेल्या हो गया, किसी और की गेल्या होना था। जीवन साथी तो इसका कोई ना कोई बनना था। एक सपना तो होया करे हर माँ बाप का, भाई ठीक है, इसका माँ कोन थी, पर थारे सपने तो थे कि बढ़िया ब्याह करूंगा, सारा ने इकट्ठे करूंगा, बेटा, टेंट लगाऊंगा। बेटा, माँ बाप के सारे के सारे सपने अपनी औलाद के सपने तै जुड़े होया करे, और मेरी बेटी का सपना पूरा हो गया ना, तो वो मेरा ही सपना पूरा हो गया। कोई से, हाँ। बाबू, मैं चाय पानी लेके आऊँ, थम करो बात। ठीक सै मेरी बेटी। मैं क्यों ले आऊँ, बैठी रहे। चा लिया। मैं तो, शायद कोई इतना भागवान बाप होगा जिसके जीवन में आज यो दिन आया है अपने बालकां की गलती माफ करण का। तो बेटा, भगवान थारी उम्र लंबी करे। भगवान। बाबू। तू क्या सोचा था? क्या सोचा था? नहीं, तू क्या सोचा था? क्या सोचा था? हैं? मेरी इज्जत की गेल्या खेल करके और मैं तन्ने जिंदा छोड़ दूंगा? मैं अपनी इज्जत के साथ खेलने वाले ने जिंदा किसी भी कीमत पे नहीं, किसी भी कीमत पे नहीं छोड़ सकता। आज तेरी माफी, आज तेरी माफी तेरी मौत के रूप में देवण आया है। बाबू, ये क्या करा तुमने? विक्की, विक्की, बाबू। चुप! कौन बाबू? किसका बाबू? क्या सोचा है? मैं तन्ने न्यू कहूँ था, मन्ने तू माफ कर दी। मेरे जीवन का आज बहुत बड़ा दिन है। उन बातां तै कुछ याद आया तन्ने? इन्हें मारने की के जरूरत थी बाबू? इसने मारण खातर मन्ने तेरे आगे यो तेरा माफीनामा कबूल करण का एक ड्रामा करा था, एक नाटक करा था, नहीं तो एक मध्यम वर्गीय परिवार तै संबंध राखूं हूं मैं, अर म्हारी खातर म्हारी इज्जत म्हारा गहना हो है। तन्ने इसकी गेल्या मिलके मेरी इज्जत का खून करया था ना। इज्जतदार आदमी मरण नै मर सकै है, जान दे सकै है, लेकिन अपनी इज्जत गंवाणा उसनै कती गवारा नहीं सै। अर तू, इतना बड़ा धोखा। तू प्रेम करया तन्ने, प्रेम विवाह करया तन्ने, अर फिर भी तेरी हिम्मत होगी मेरे सामने आण की, के सोच के? लेकिन मैं कोई गलती कोन्या करूं, तेरे तै गलती हुई थी तो सजा तन्ने भी मिलेगी। अर मेरा इतना बड़ा राज जानने के बाद तन्ने जिंदा छोड़ दूं मेरी बेटी, इसा नहीं हो सकता। बाबू, मैं हाथ जोड़ूं। हाथ मैं जोड़ूं हूं बेटी, मन्ने मेरा यो फर्ज पूरा कर लेण दे। बाबू। मन्ने तू, तेरे प्यार, तेरे विक्की धोरै जाण दे मन्ने। हाँ, जा मेरी बेटी, बहुत प्यार करूं मैं। तू मेरी एकलौती बेटी है मेरी बेटी, मैं तेरा सुख चाहूं सूं, मैं तन्ने तेरे भरतार के धोरै भेजना चाहूं सूं। मेरी बेटी, हाँ, हो गया दोनों का काम तमाम। मन्ने तेरे ती जब न्यू कही थी कि आज तेरे कारण मन्ने मेरी जिंदगी का मकसद मिला है, तन्ने जब तो समझ जाणा चाहिए था कि मैं के करण आला सूं। अरे, मन्ने बेरा है, मन्ने पुलिस प्रशासन छोड़ेगा नहीं, किते तै भी टोह ल्यावैगा, लेकिन मैं हंसते हंसते खुद जाके आत्मसमर्पण कर दूंगा। मन्ने दो टाइम के टूक उड़े मिलेंगे, मन्ने काम भी नहीं करना, सारी जिंदगी जो बची है अपनी उड़े कट जाएगी। उंगली पकड़ के जिसने चलना तुझे सिखाया,